चौकी के खिसोरा जंगल कना एक महिला दीप्ति सोनी के हत्या कर दिए गए रहिस, जेमा मृतिका के पति देवेंद्र सोनी ह पुलिस ल बताइस के ओमन कोरबा के बालको ले बिलासपुर जाए खातिर निकले रहिन अउ रस्ता म कार ल जंगल म रोके रहिस। तभे कुछ लोगन मन नायलॉन रस्सी म महिला के गला ल घोंट के मौत के घाट उतार दिहिन अउ नकदी 45,000 रुपया, एक मोबाइल अउ लैपटॉप लेके फरार हो गइन, जेकर बाद पुलिस लगातार हत्यारा मन के छानबीन म जुटे रहिस। पुलिस अधीक्षक पारुल माथुर ह हत्या के खुलासा करत बताइस के हत्यारा कोई अउ नइ, बल्कि मृतिका दीप्ति सोनी के पति अउ ओकर घर म काम करइया प्रदीप सोनी अउ प्रदीप सोनी के पत्नी हे। तीनों मिलके योजनाबद्ध तरीका ले मृतिका दीप्ति सोनी ल मौत के घाट उतार दिहिन, जेमा नायलॉन के रस्सी के सहारे ले घटना ल अंजाम दिहिन। फिलहाल पुलिस तीनों आरोपी मन ल गिरफ्तार करके जेल भेज दिए हे। आखिरकार जांजगीर चांपा पुलिस हर लूट अउ हत्या के मामला ला खुलासा करे म सफलता हासिल कर ले हे। हमन आपन ला बता दिन कि बिलासपुर के रहइया देवेंद्र सोनी, जो कि अपन पत्नी दीप्ति सोनी के संग म कोरबा जिला के बालको बैंक के कुछ काम करे बर गए रिहिसे। बैंक से वापस आए के समय म ओहर बिलासपुर के जब जात रहिसे वापस, तो खिसोरा जंगल के पास म लघु शंका करे बर उतरिस हे अउ ओकर बताए के अनुसार म जब ओहर दोबारा जब गाड़ी करा गिस हे, त कुछ लोगन मन ओकर पत्नी दीप्ति सोनी के गला घोंट के हत्या कर दे गे रिहिसे। ये मामला ला लेकर के पुलिस लगातार छानबीन करत रहिसे अउ 2 दिन के बाद आखिर पुलिस ला सफलता हाथ लगिस हे अउ आज पुलिस अधीक्षक पारुल माथुर हर एकर खुलासा करिस हे अउ बताइस हे कि हत्यारा कोई अउ नहीं बल्कि ओकर पति देवेंद्र सोनी हे, जेहर 3 दिन पहिली ले ये चीज ला प्लानिंग करके रखे रहिसे अउ ओकर साथ देवइया, ओकर घर म काम करने वाला ओकर दोस्त प्रदीप सोनी अउ ओकर पत्नी हे। बताया जात हे कि प्रदीप सोनी अउ ओकर पत्नी पहिली ले ही प्लानिंग करके खिसोरा के जंगल में गए रहिसे अउ वही करा प्लानिंग करे रहिसे कि जब एहर आही तब गाड़ी ले जब देवेंद्र सोनी उतरही तब एकर हत्या करना है करके। ये मामला लेकर के आज पुलिस अधीक्षक पारुल माथुर ह पूरी तरह से खुलासा करे हे। राधा कृष्ण गोपाल के साथ मैं राम नगारची, न्यूज़ 36 जांजगीर।